फ्रांसिसा वेरा गोंया आयलोलो पार करून सोम दिसा लोकांक वेळतीत केले पयस सोसून भोंवप दिसांनी रात कुर्तुची तुवें आमच्या गोंयांत दवरली आनी रोमांक दवरला तुजी कूड वळोंक सोदी पूण गाड वाजोवन तुवें तांच्या चिंतनाचो केलो गाड इतिहासान बरयलेले आसा काय एक मोजें सांगोना नोवें मिलाग्री करूंक संवसार भोंवलो जोरोयले आपले पांये चूड मोग ताणेन दाखयलो आमच्या गोंयकारा सोवें शेवटाक ताणीन विराड केला सांबाळूंक आमचे गोंय आमचे फाकाल्ले आयज पळयात आख्या संवसाराक सगलो लोक तयारी करता वेळ दिवंक आमच्या गोवा शहराक नोव्हेंबरांत येवन नोमान करून सान फ्रांसिसा वेरा सान फ्रांसिसा वेरा पाव तूं आमच्या सोगल्याच्या दारा चोगोट आशेन आसता केन्ना येतली ती डिसेंबर रातची 3 तारीख गांवचो लोक एकटो वन वांटो घेता आपले गांवचे रोमारी उमाव तुजो घेवन लोक दादोशी जावन आंगण गोतात पारी गोशेराचेर आतां दुस्मान उपजोल्यात ताचेर नदर दवर बारी देवान गोंयकारांक सान फ्रांसिसा आमकां फावो केला सांजिवो तुज्याच आदारान काजूजे वासांक जांक पावलो पेटलो दुसरो दिवो तिसरो सांजांक रावता सायबा तुजो ताका आदार जावो देवा लागीं मागो वेगी पादाक नेला घालतारा चोमान कोर फावो दुसऱ्या गांवांनी अर्थक्वेक सुनामी येवन काळजाक पडले गा भांगाराचे गोंय करूंक सोदतात काय हातून कसलोच ना दुबाव गोंया आसो पासून गोंयकारांक केदी चोसले करिना काय फाव सान फ्रांसिसा वेरा आमच्या राखोंडारा आमचे गोंया सांबाळ दुसऱ्या गांवांनी अर्थक्वेक सुनामी येवन काळजाक पडले गा भांगाराचे गोंय करूंक सोदतात काय हातून कसलोच ना दुबाव गोंया आसो पासून गोंयकारांक केदी चोसले करिना काय फाव सान फ्रांसिसा वेरा आमच्या राखोंडारा आमचे गोंया सांबाळ पदवेचो मेवनात हांव हात सोडून मागता सायबा आमकां तूं पाव